जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। प्रदेश म विधानसभा चुनाव के वोट के गिनती के काम के तैयारी शुरू हो गे हे। राजधानी रईपुर म सेजबहार के इंजीनियरिंग कॉलेज परिसर म मतगणना बर जरूरी व्यवस्था करे जावत हे। इहां 3 दिसंबर के बिहनिया 8 बजे ले वोट के गिनती शुरू होही। एकर पहिली जिला निर्वाचन अधिकारी अउ सबो पीठासीन अधिकारी मन के मौजूदगी म बिहनिया 7 बजे स्ट्रांग रूम ला खोले जाही। सबले पहिली डाक मतपत्र के गिनती करे जाही। प्रदेश म विधानसभा चुनई होए के तहत मतगणना बर ए बेरा आने-आने जिला म संबंधित अधिकारी मन ला प्रशिक्षण दे जावत हे। आज जांजगीर म राज्य स्तरीय प्रशिक्षक मन ह चुनाव काम म लगे अधिकारी अउ कर्मचारी मन ला प्रशिक्षण दीन। गरियाबंद जिला के रजनकट्टा गांव म एक ठन ट्रक ह आदिवासी आश्रम म पढ़इया तीन झन लइका मन ला टक्कर मार दिस। तीनों लइका मन गंभीर रूप ले घायल हो गे हें, जउन मन ला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। पुलिस ह घटना के जांच करत हे। अंबिकापुर के सैनिक स्कूल म अवइया शिक्षा सत्र म छठवीं अउ नौवीं कक्षा म भर्ती बर ऑनलाइन आवेदन 16 दिसंबर के संझा 5 बजे तक जमा करे जा सकत हे। रईपुर के पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय ह अवइया सेमेस्टर परीक्षा बर आवेदन जमा करे के तारीख ला 30 नवंबर तक बढ़ा दे हवय। प्रदेश के नर्सिंग कॉलेज म बीएससी, एमएससी अउ पोस्ट बेसिक नर्सिंग के खाली सीट म प्रवेश बर काउंसलिंग के समय सारणी जारी कर दे गे हे। एखर अनुसार 24 ले 27 नवंबर तक काउंसलिंग बर ऑनलाइन आवेदन जमा करे जाही। बलरामपुर जिला के कुसमी गांव म केंद्रीय रिजर्व पुलिस बल डहार ले नागरिक संपर्क कार्यक्रम के आयोजन करे गीस। संगे संग ग्रामीण मन बर निःशुल्क चिकित्सा शिविर घलो लगाए गीस। अउ देवउठनी एकादशी के तिहार ला आज राजधानी रईपुर संघरा प्रदेश भर म श्रद्धा अउ उत्साह के संग मनाए जावत हे। प्रदेश म एला जेठौनी अउ छोटा देवारी के रूप म घलो माने जाथे। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।